तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आज के मोर नया व्लॉग में। संगवारी हो, उम्मीद करत हूँ तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन काम बुता में संगवारी हो व्यस्त होइहा। अउ हमू मन व्यस्त रथन आजकल तो। अउ सुबह सुबह के टाइम है भाई, मस्त मौसम है एकदम हरियाली भर। मम्मी मन, ओहो, क्या कर रहे जी? घास साफ कर रहे हैं। घास साफ कर रहे हैं? हाँ। कुत्ता तो। सुबह सुबह के टाइम है संगवारी हो, अउ सब झन मन अपन अपन काम करत हे। तुम देख सकत हो, सब अपन अपन काम में व्यस्त हैं, है ना। पूरे यहाँ साफ सफाई करना पड़ेगा मम्मा, है ना। देखो ना, ये कितना गंदा है। पूरा साफ सफाई करना पड़ही संगवारी हो, एकरा ला पूरा, काबर कि बहुत ज़्यादा वो हो गए, जंगल झाड़ी हो गए है। जेकरा हमन बैठत रहेन पहली, है ना, वो जगह पूरा देखे लायक नहीं बचे, पूरा जंगल जंगल झाड़ी झाड़ी हो गए है। काखर? मिर्ची के फोटो? कहाँ मिर्ची जी? नीचे आऊँ? गदा वाली। गदा मिर्ची? ए, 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 ए। कब, ये देख, ये देख, पूरा ये देख, पास भी जाके वहाँ से। ये दे। हाँ, ठीक। लाल हो गया है जी, मम्मा। वहाँ से पास ये दे। जाके। तो टमाटर जैसे दिखत है संगवारी हो, तुमन देख सकत हा मिर्ची है। टमाटर फले, टमाटर छोट छोट, लेकिन भारी झार है। ओहो, ये दे। मिर्चा, लाल मिर्चा, लाल मिर्चा, करिया मिर्चा। हमर डबरा है एकदम कैसे भर गए संगवारी, तुमन देख सकत हा ये दे। ओ, ये पूरा गन्ना तो पूरा डबरा में खुसर गे हे। ये दे। हाँ, सेमी है। है ना। फूल रहे वो, ओ मम्मा, सेमी, सेमी। अउ कुंदरू के नार ह मस्त फैले है अभी तो। ये दे। पूरा जंगल झाड़ी हो गए संगवारी हो, तुमन देख सकत हो। पहले के समय ला देखा, पहले मा, मतलब, पहले कैसे रहिसे अउ अब कैसे हो गए है। पूरा ये दे, एती पूरा सूखा सूखा रहिस हे, पूरा कच्चा कच्चा हो गए है, पानी पानी पूरा भर गया है। ये दे, वो मछली मन, ओहो, वो मछलियों को देख रहे हो मम्मा? चला संगवारी हो, चल के दिखाता हूँ तुमन ला। फंस गया था मैं। गाड़ी चिपको पूरा। हाँ। देखा संगवारी हो, देखा, ये दे, पानी ह बढ़िया फरी फरी हो गए है, लेकिन एकदम जंगल जैसे दिखत है, जंगल। पानी के अंदर है। वो गन्ना गिर गया है तब से, है ना मम्मा? वो गन्ना पूरा उसको खींचेंगे तब ये थोड़ा वो होगा। वही गिरा तो पूरा वो हो गया खराब। एक मछली बन है। हाँ, कितना मस्त खेल रहे हैं। ये चाकर चाकर क्या है मम्मा? वो देख, ये बीच में चाकर गोलवा। बड़ा सा गोल दिख रहा है, गोल घेरा। पत्तल है, पत्तल है। पत्तल? कौन सा पत्तल? जो कॉन्सर्ट के दिन किए थे। हाँ, उसको यहीं ठंडा किए हो? ओहो, मैं क्या चीज़ है बोल रहा था। तोड़ डाले थे। देखा संगवारी हो, मस्त खेलत हे। ओदे, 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 मछली मन ह कुलबुल कुलबुल करत हे संगवारी हो, मछली मन देखा। कुलबुल कुलबुल, कुलबुल कुलबुल, कुलबुल कुलबुल। पूरा जंगल झाड़ी होगे जी, जंगल जंगल, झाड़ी झाड़ी। त संगवारी हो, देख ले हा आजकल के हमर बारी बखरी ला। अब चला संगवारी हो, चलथन, दूध लेहे बर जाबो। तो चला संगवारी हो, दूध लेहे बर निकलथन अब, है ना, काबर कि सुबह के चाय बर जो है दूध नहीं है अभी, तो जल्दी से चलथन, दूध लेके आथन, है ना। ओकर बाद चाय वाय पीथन, नाश्ता वास्ता करथन। चार ठो रास रहो। तो चलो संगवारी हो, बनाथन चाय, है ना, चाय बनाथन रे भाई। कामा, कामा, कामा। हाँ, बनान। हव। 2 कप। और ये पानी अउ ले लेथन। तो संगवारी हो, चाय ह बन गे, अब रखथन। तो होत हे संगवारी हो, चाय नाश्ता पानी, रोटी खात हन। ये रोटी है भाई, चीला रोटी, आज नया वाला चीला रोटी बनाए हंव मैं ह, है ना। तो चाय पानी पीथन संगवारी हो, ओकर बाद फिर जो है देखथन का होत हे। आताराम काटत हे टमाटर। तो संगवारी हो, अब बनाथों संगवारी हो मैं ह सब्जी, काबर कि आज मोर बारी हे सब्जी बनाए के। अउ तुमन देख सकत हव, बढ़िया से बनात हव संगवारी हो। तुमन ला कइसे लगत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। हो गए संगवारी। तो फाइनली संगवारी हो, सब्जी बन गिस हे। अब पापा ला भी खिला देता हूँ खाना वाना, और ओखर बाद फिर जो है पापा ड्यूटी निकल जाही। तो संगवारी हो, कहूँ जाना नहीं रहिस हे मोला, तेखरे कारण जो है पापा ह आज मोर गाड़ी ला ले जात हे ड्यूटी बर, काबर कि फालतू पेट्रोल वेस्ट करे ले कोई मतलब नहीं है ना संगवारी हो। कैसा लग रहा है वो सब्जी? बढ़िया। तो चलो संगवारी हो, पापा ह चल दिस हे। अब जो है बनाथन चाय एक बार अउ, काबर कि बहुत टाइम हो गए, कम से कम 1.5 घंटा हो गए चाय पिए, है ना। खाना बनाए बर 1.5 घंटा लगिस हे, मतलब 1 घंटा करीबन लगिस हे। अब चाय पिए के मन करत हे तो चाय बनाथन संगवारी हो फटाफट। त मैं सोचत हूँ संगवारी हो कि अभी चाय नहीं बनाऊँ, चाय के जगह अभी बनात हूँ मैं ह सबले पहले मैगी, मैगी बनात हूँ, मैगी। ओखर बाद फिर जो है संगवारी हो चाय पीबो, ठीक है ना। चलो तो संगवारी हो, तुमन देख सकत हा मैगी जो है वो तैयार हो चुके हे। ये देखा, अब चला संगवारी हो, चलथन बाहर म खाथन, मम्मी मन काम करत हे। एक काम करथन संगवारी हो, सब्बो ला पूरा जो है वो बाहर लेके चलथन, बाहर बैठ के खाबो। तो चला संगवारी हो। मम्मा, आओ जी। ओ बच्चा, ओ बच्चा, बच्चा, लइका। ये दे बड़ा कटोरा का आपका। दिखने में बड़ा, रहने में छोटा। ये दई, कहाँ है? सब तो सेम है दे। अच्छा, अच्छा। थोड़ा थोड़ा बनाया मम्मा। तभी जल्दी से। देखो कैसे लग रहा है तो। बस संगवारी हो, खाथन, कैसे लगत हे मैगी ह त देखथन। हम अच्छा नहीं लगता। ये देव माता तोर। हाँ, अभी तो मेरा हाथ जला दी तो बच गया। तो संगवारी हो, आज के ब्लॉग तुमन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में मोला जरूर बताओ संगवारी हो। और ये जो चैनल है सब्सक्राइब कर लेवा। और मिलता हूँ संगवारी हो मैं तुमन ला मोर नेक्स्ट वीडियो में। तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।